जे दिन ते मोर बेटी ऊपर नजर गड़ाएस। दाऊजी, मैं आप मन के बेटी से प्यार करथों दाऊजी। मारे, बोला, मारा दे बे। मोर बेटी हे ना, मोर बेटी तो मोला तो मालकिन, मोला तो सेटिंग नहीं से। गजब। सही बात हे। मैं गवाही हूँ, रोगहा। Music, music. Sound effect. असली कुकरी साग खाइसे कोन? एक्शन! दाऊजी, मैं अपन के बेटी से बहुत प्यार करता हूँ। मुंशी मार रे! मैं काबर मारूं भैया? तोर बेटी से प्यार मारो भैया। अब विषय सीरियस करने का। सीरियस, सीरियस भाई। एक्शन! मतलब ते मोर धज्जी उड़ाबे मुंशी। नहीं मालिक। कतना पैसा चाहिए तोला? 3 महीना हो गे मालिक, मैं पेमेंट ला काट दे हा। अब बात करा था साथ और मारे के। बोल। मैं कैसे मार दूं? हाँ, जा मार पड़े। नहीं मार मालिक। नहीं, पेमेंट दे दे। जे कबे ते कहूँ तो पूरा दूं सब तो। पैसा लग गया। 700 रुपया कुछ नहीं मालिक। 700 रुपया का मैं गुटखा खा जाता हूँ। 2 हफ्ता गे हूँ, 4000 रुपया ही मोर गोदी के। ठीक है। बोला, तोला का बोले रे? छोटे मालकिन, का रे? फीलिंग दिला दी इसे। बोला, का बोले? चल जाओ ना। जा। देख के बोला। बोला। तोला का बोले रहे रे? छोटे मालकिन मोर सेटिंग निकल गया। ज्यादा मारे, अब नहीं आया। आज के बाद नहीं आया, नहीं आया। ये जो मोर गला था, मोर आँखिया। चाहिए ना भाई, तोला का टेंशन है? चाहिए ना यार, टेंशन का बोला? पानी ला मोर। मेरे को पानी दे दे। अरे, गिरे। भैया, एक एपिसोड। बहुत सुंदर। आप सबों के बीच आर मास्टर जो नींबू चाट ले गाना गाए। वो दिन यहाँ लइका मिल रहा है बस स्टैंड में, रायपुर में शूट करत रहता। जानता? हाँ, हाँ, नींबू चाट ले गाना गाया, खरे काय मला। बाय बाय, टाटा कर ले। तो संगवारी हो, आप सबों के बीच में नितेश कॉमेडियन, डायरेक्टर, काय इसका नाम? नीलेश। नीलेश बंजारे और आर मास्टर और पकलू। पकलू 85। तो मैं आमंत्रित करना चाहता हूँ, आयो मोर पैसा दे। तालियां। लास्ट तक देखिए। एक बार आओ। और ये हमारे जो चैनल के ब्लॉग है, वो पूरा लास्ट तक देखिए। काबर के हमार जबरदस्त बहुत चीज देखे मिली आप मन ला। आप मन के आशीर्वाद अउ मया दुलार के जरूरत है। हमेशा। जय जोहार। हम हो के सुखड़ी। सही बात है। ओ मछली कोतरी की आरती जो कोई नर गावे। कहत कोलिया स्वामी। कहत कोलिया स्वामी। और निकोर दी आगे बोला है। या बैकुंठ जावे। जय भुसड़ी। ठीक है, संगवारी तो। जोरदार ताली भाई बंदा। तो संगवारी हो, आगे चलो बात है। तो आप मन के बीच में मोर अलवा जलवा वीडियो हमेशा आवत है, वैसने एक ठो एपिसोड आने वाला है, जेकर नाम है भिंभोरा। ये भाई, वाला से भिंभोरा नहीं जानते, कौन को भिंभोरा जानते हो? भिंभोरा कौन को जानते हो? पूरा सब जानते जी, नहीं जाने तेल मार पड़ही। यहाँ भीला मन है ना, जब तक हमला मिले, हमन नहीं जाने। भिंभोरा बनाते जंगल मन में। दियार हा। दियार कीरा जानते हो? हाँ, हाँ। लकड़ी भुना खाते हैं। सांप के बांबी बोलते हैं, लेकिन सांप के ऊपर काम ही नहीं रहा। वो तो उसने जात, जात, जात घुस सकते हैं। देखा, मोर भिंभोरा बनाए के तात्पर्य यह हवे, दुनिया कैसे भिंभोरा है संगी। मोर तो पहले गाना है, पर आलाप यही हवे। दुनिया कैसे भिंभोरा है, जिहाँ आदमी उन दियार कीरा कस कमाता है। दियार कीरा बिना मतलब के मेहनत कर रखे हो, जैसे हमन करथन। खाए बर हमन के एक टाइम के हावे, लेकिन फिर भी हमन ना कई दिन बर कमाए रहथन, कब मर जाबो तेकर पता नहीं। सुख में सुख रखन, और जब दुख आथे तो एकदम रमजा जाथन, बातें खत्म। ठीक है, मोर तात्पर्य यही हवे कि हमन हा भिंभोरा बहुत सारा छेदा रहथे। एक ठो दुख ला चुटे नहीं रहे जिंदगी में, दुनिया में, दूसरा छेदा भी चुटा रहा है, मतलब दूसरा छेदा रेडी रहता है। उसमें संसाधन हो चाहे कुछ भी हो, जब आपके पास स्मार्टफोन है सर, तो आप मन हा एंड्रॉइड पकड़े हो तो आप ला लालसा रही कि मोर आईफोन रहे करके। आईफोन रहे तो फिर दूसरा चाहिए। सही बात है। साइकिल है तो फिर बाइक है तो कार चाहिए, ये संसाधन होथे। वैसने ना छेदा नहीं चुटाय कभू। बढ़त रहिथे। भिंभोरा यही हरे। बहुत सारा हाना भी बने छत्तीसगढ़ी में। तेकर सेती मैं भिंभोरा जो मोर ये हवे ना टाइटल, ओला चुना, भिंभोरा का अर्थ यही है। अभी मैं बहुत सारा नेगेटिव कमेंट देखे हूँ छत्तीसगढ़ में, जे मन भिंभोरा का मतलब भी नहीं जाना तो मैं नेगेटिव कमेंट करे हूँ। भिंभोरा ओकर वर्डिंग ला नहीं सुने। मैं का लिखे हूँ भिंभोरा का मतलब दुनिया में का होथे, ये कोई लव या फिर कोई रोमांटिक या फिर कुछ भी रिलेटेड सॉन्ग नहीं है, ये ना दुनिया जिंदगी के बारे में बने सॉन्ग है। ओकर सेती बहुत झन समझ भी नहीं सही, काबर सब मांगड़ू मांगड़ू। नहीं, वाकई हरे, कुछ सच्चाई लगे तेला नहीं समझ पाए जल्दी से। मोर गाना के बहुत सारा बोल मन रहिस हे जो खाना हिसाब से, पीना हिसाब से, मतलब आज जो खात हन कल ला सोच के खाओ, अगर पियत हो तो बस सोच समझ के पियो, ऐसे कुछ कुछ वर्डिंग हावे, है ना। और प्लस का बोलते हैं, मोर कैरेक्टर मन के थोड़ा सा दृश्य दिखा। तो फिर ओकर पहला एपिसोड आने वाला है मोर काली। तो अगर मैं पहला एपिसोड आप सबको के बीच में रखना चाहता हूँ, जेकर म्यूजिक दे होमी स्टाइलो और जेकर कैमरा करे है उमेश भाई, जे वीएफएक्स के नाम से ज्यादा जाने जाते हैं, और डायरेक्शन करे अमलेश नागेश, जो जाता नहीं। हाँ, ओकर से बड़ी बात, एकदम अलग जब एक्टिंग करता हूँ, भैरा काका बने हूँ इसमें मैं, हाँ, और बाबू बने हूँ, और एमे लीड कैरेक्टर हवे भैरा काका के। पहली बार मोर सबको कैरेक्टर मोर घर से, मोर पाछू तन ले पहली बार घर से बाहर निकलत हे। पहला शेड्यूल लगे हे मोर रायपुर में, ओकर बाद मैं बोले रहे हूँ कि अलग अलग जगह में जाके शूट होही करके मोर वीडियो ला, तो फिर मैं चाहत हूँ कि अलग अलग जाके शूट होए, तो मैं स्क्रिप्ट ऐसे लिखे हूँ कि ज्यादातर आदमी के मन जरूरत नहीं पड़े, लेकिन जरूरत पड़ी तो मैं एकदम ना ये आदमी हूँ कि नहीं। अभी भी पहला एपिसोड में ना ऐसे बंदा मन काम करे जे कभू कैमरा फेस नहीं करे, बस वाला धरा थरथरा के आदमी मन एती निकले जगह पाछू तन निकल गए। वाकई में हो गई से काकर लगे आनंद के बस वाला के। तो फिर ज्यादा वेट नहीं करो, फोन टोटू आगे बोला यार। भैया गाना सुनाथस के एपिसोड दिखाथस? मोबाइल। तो बहुत इंतजार के बाद भिंभोरा। संगवारी हो, बहुत इंतजार के बाद, माँ कसम, डौकी निकल छोड़ के बैठे हो देखे बर दूसर के। भाई यूट्यूब चैनल है जेकर नाम है जय जोहार, चैनल के नाम है, जेमे भाई कॉमेडी करते हैं, बहुत ही अच्छा अच्छा वीडियो मत बिल्कुल देखो। और साथ में पकलू 85 भैया के चैनल हावे, आर मास्टर के चैनल हावे, सब्बो झन के चैनल हावे, तो जे सब्सक्राइब नहीं करे तो सब्सक्राइब कर दो सीजी पॉइंट्स ला। और नितेश भाई के, नीलेश भाई के, सबके चैनल हावे। डायरेक्शन गलत रहिस हे, बाकी सब ठीक है। अरे तो बाहर वाला था ना। अच्छा, सबको के बेहतरीन कॉमेडी करते, आप छत्तीसगढ़ में कौन नहीं जाने? कौन नहीं जाने? कोई नहीं जाने। कौन नहीं जाने, बताना तो जानता है भाई। कोई नहीं जाने। कोई नहीं जाने। जो नया नाम का हो, चला महंगा टीवी में भिंभोरा देखबो। और सर, थोड़ा सा पहला पिक्चर का देख लेना, परदेसी फैन आपको ये मत कर देख ले। मत आते नहीं था। अभी 2 घंटा बाद अपलोड करूंगा अभी। देख, रिकॉर्डिंग करके। बाहुबली, काय कहते हैं यार ओला? पुष्पा। पुष्पा। डीजे, ये मैंने चेहरा डाल के अपन स्पाइडरमैन, नो वे होम। अरे यार, कैसे नाम है सुरेश भैया? सुरेश भैया के काम हरे टेक्निक वाला रे। तो यूज हो गया काम। सिस्टम में वही ध्यान रखते कि थे। तो संगवारी हो, सुरेश भैया। स्क्रीन कास्ट ला ऑन करना। सुनो, स्क्रीन कास्ट को डायरेक्ट स्क्रीन में लाने वाला। स्क्रीन कास्ट ला ऑन करना। चोपड़ा आवाज भैया। आपके हाथ में। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी।